नमस्कार, प्रणाम। हम हैं आप सबके भाई भोजपुरी गायक ब्रजेश सिंह। और आज हम बतावल चाहतनी कि कुशवाहा सॉन्ग के जो नया साल के सॉन्ग बाटे जोना के नाम बाटे यार कुशवाहा बना ल आवा नया साल मना ल। तो फाइनली शूट कर दिल बनी और बस एक दो दिन के अंदर आज हमने के रात में हो सके एडिट हो जाए। तो कल या परसों दिन हम एक वीडियो ब्रजेश सिंह ऑफिशियल से आप सबके बीच में छोड़ब हम। और आप सबसे निवेदन बाटे भाइयों से, जितना हमारे भाई बाड़े सबसे एगो उम्मीद बा, आशा बाटे कि आप सब ज़्यादा से ज़्यादा ये सॉन्ग के प्यार दे जा। जहाँ तक रंगदारी सॉन्ग के बाटे तो रंगदारी सॉन्ग हमने के नया साल में छोड़ल जाए। बहुत ही प्यारा सॉन्ग बाटे, नया साल में छोड़ल जाए तो अच्छा रही। अभी नया साल के एगो गाना छोड़ल जा, कैसे कि और भी कंपनी से बहुत सारा गाना रिलीजिंग पे बा। तो अभी हम नया साल के गाना यार कुशवाहा बना लो फाइनली शूट हो गई बा। आप सबके बीच हमने के ब्रजेश सिंह ऑफिशियल से लेके आवत नहीं जा। तो आप सब ज़्यादा से ज़्यादा वीडियो को शेयर करी जा और अपन प्यार से बात दी जा। और जो भी ब्रजेश सिंह ऑफिशियल चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए आप सब सब्सक्राइब कर लीजिए। और फेसबुक पे पेज हमारे बाटे ओकर नाम बाटे ब्रजेश सिंह ऑफिशियल पेज बाटे, ओके आप सब फॉलो कर ले जा। इंस्टा पे ब्रजेश सिंह ऑफिशियल बाटे, इंस्टा पे आईडी ओकरा के फॉलो कर ले जा, कैसे कि हर अपडेट आप सबके बीच में मिलत रही। तो चलो जाओ, मजा लिहल जाई बस एक दो दिन के अंदर। जय हो।